बेरा ना, फोन ना मिलता, हो सका है बैलेंस कोनी। ए रचना, रचना। के बात माँ? बेटा। ये नाम भी भूल गई के मेरा? रचना कोनी, अर्चना हूँ मैं। कितनी बार बताऊं तन्नै? ए बेटा, तन्नै बेरा है, बूढ़ा की अकल पर पत्थर पड़ जाया करै, नाम लेणा ना आवै। म्हारा टेम में तो के था, सुदेश, भरपाई, सरबती, ये चाल्या करते। अर इब बेटा ये अंग्रेजां आळे नाम चाल गए। चलो कोई बात ना। एक काम कर। हाँ। ऊपर जा और चुबारे की साफ सफाई कर आ बेटा। चौबारे की साफ सफाई? के बात माँ, कुण आवै है? आए, तेरी दुराणी कोनी आवेगी? दुरानी? तो ये ब्याही कोनी आवेगी बेटा, घर की साफ सफाई करेंगे। तो माँ नीचे रह लेगी बा, ऊपर रहण की के जरूरत है? और दूसरी बात, कदे तन्नै मेरे तै चाह भी तो ना दी। आ बेटी, घर में बड्डी है, इब तेरे तो कहूंगी, नीचे तो तन्नै तो ठिकाणा ढूंढ्या, अक भी मैं तो नीचे सोऊंगी, अर इब छोटी आओगी तो उसनै ऊपर सुवा देंगे। ना माँ, मन्नै आंदे तेरे तै कही थी कि माँ मन्नै ऊपर रह लेण दे, तन्नै ना दी मेरे तै चाबी। देख बेटा, मेरी लाडली कोडली, फिर मेरा मन ना लागै था अर मेरा सारा मन राखी। अर इब वा दूसरी आओगी तो दोनों नै नीचे कित सुआऊंगी बेटा, एक का तो ठिकाणा ऊपर देणा पड़ेगा। इब तू नीचे सही है अर ऊपर बड्डी नै सुआ देंगे। अर फिर साफ सफाई तो करणी पड़ेगी, न्यू कहेगी कि देख किसा मकान सै इनका। ठीक सै माँ, लो दे। ले, कर आ, ठीक सै ना? ठीक सै। और सुथरी ढाळ करके आइए बेटा। हाँ चाहे माँ, घंटा दो टेंशन मत ना ले, हाँ, बढ़िया तरीके से करके आऊंगी, तेरी छोटी बहू ना, कोई दिक्कत कोनी होवे, ठीक है? ए, मन्नै तो बड्डी तै भी ना होई अर ना छोटी तै, तुम दोनों भाण खूब सुथरी ढाळ मिलके रहियो। ठीक सै। देख कितनी सोच समझै है। अक माँ, मेरे तै तो ना कही। ए बेटी, इब दो होगी, पहले एक थी। इस लुगाई नै कितने रुक्के मार ले, सुणना नी। मन्नै के बेरा रुक्के मारण लाग रहे। 20 रुक्के मारे तड़कै खड़्या नै। के हो गया इसा? वो मेरा बटुआ कड़ै धरया है? ओहो, बेड के सराहणे धरया है, दिख्या नहीं आपनै? वो टक्कर मार के छेक लिया, मन्नै तो कोई बटुआ पाया नहीं। क्योंकि नौकरानी थारी है, थमनै सारी चीज हाथ में जो चाहिए थमनै सबनै, है ना? भागवान, नौकरानी ना कहंदा, ब्याह के ले राखी इस घर में, नौकरानी कौन सी बात होगी इसमें? ठीक सै, मेरा पहले ही दिमाग खराब हो रहा है। चलो दे दो। और आज तू ऊपर, के बात है? थारी माँ नै चाबी दी है इसकी, बेरा आपनै? नई बहू आण लाग रही है, उस खातर यो कमरा खोल दिया जो आज ताईं मेरे खातर कोनी खोल्या था। ठीक है। एक बात सुन, जिसी तू माँ नै सोचै है ना, उसी माँ ना है, समझ सै? या तेरी अकल है ना, अकल, इसनै सुधार ले, ठीक रहेगी। हाँ, गलती मेरे में दिखेंगी, गलत तो मैं ही हूँ ना, सही कहो हो आप। मैं तन्नै गलत ना बतांदा, मैं बस न्यू कहूँ अकल नै सुधार ले। ना, एक बात बताओ, जब मैं कितनी बार कहा करती, नीचे घणी गर्मी है, ऊपर रहण लग जावां, रहण लग जावां, आपने भी कदे माँ तै ना कही या बात। एसी के कूलर ला रहे नीचे नै, एसी तो अड़ै ही लगेगा, मन्नै लगै। क्यों? अड़ै क्यों एसी लगेगा? नई बहू आओगी, एसी अड़ै लगेगा। नई बहू मतलब मैं बहू कोनी इस घर की? तू बहू सै, बड्डी बहू सै, अर बड्डी बहू समझदार हो सै। अच्छा जी। समझ गई? समझ गई। मतलब जो सारा दुख तकलीफ, सारे जो कष्ट है ना, सारे मेरे जिंदगी में लिख रहे हैं, मन्नै दिख गया ढंग। ठीक है, माँ नै के बोलूं, तू ही मेरे काबू में कोन्या, तू ही मेरी कोन्या समझे। तो एक काम कर भी, किते मंत्र मरवा ल्या और वो मेरे मार दे, हो जाऊंगा तेरे काबू में। रहण दे, चल, तेरा पर्स दे दूंगी मैं तो, आगे कर लूंगी पाछे काम में। चलो इब। आ जा। दिमाग खराब कर दिया। लिया नहीं, गिलास पाणी मंगाया था, मेरा भी कितना लग गया है। तन्नै तो बस बोल की गैल ए पाणी चाहिए, थोड़ा शांति भी राख्या करो। तिस लाग रही, खेत में तै आया तू। तो ल्याण तो लाग रही थी। ठीक सै। ठीक सै। खेत में तो किसी की बारिश होई? वही है, दो दो आंगल घणी बारिश वाली होई। चलो। अच्छी बरस जाए तो लोग टाइम ट्रैक्टर में चलते पावे। तो 2 किल्ला तो बाड़ी का बो ए दिया, और 1 किल्ला में गुवार बो दियो और एक में बाजरा। और वो सोचा था, हाँ, थोड़ी माव डोर कर दे ना, मैं कर। हाँ। तो सुथरा काम हो जाए, गुवार बीज दे दे। और मैं न्यू कहूँ, हाँ। अपणा छोटली बहू सै जो, हाँ। उसके पीरिया नै कह दे, आंट खोल देंगे, अपनी ले आवांगे ही। अरे तू के सोचै, मेरी बात कोनी होई है? चौधरी साहब से मेरी बात हो ली। तन्नै चिंता कोनी है के? मन्नै चिंता कोनी। छोरा गाभरू हो रह्या सै। फिर ये टेम सै, रल मिल के न चालेंगे अपना। अर फिर ये गुआर बाजरा बोया सै, या एकली दुखी होई रहवै सै बहू। दोनों भाण रल मिल के न कर लेवेंगी। नहीं, बेचारी सारा दिन एकली लागी रहे घर का काम में, ना तन्ने काम करण दे, मैं तो करूँ ही के था। अच्छा, इब काम करण की उम्र रह रही सै अपणी, हैं? खुद सोच के देख, तबीयत मेरी खराब रहण लाग रही, तिस्सू पर मेरा बुखार, बल्कि ना टेस्ट करवा, खून में के बीमारी पावेगी। एक बात बताऊं, तेरे कित्ते गोली ना लाग रही, तू कर रही है बहम, और बहम का इस धरती पे कोई इलाज कोनी। एक बहू आ रही ना काम करण खातर, इब दूसरी आ जाएगी। तू अपना चादर ताण की सो अपना आराम से, और भगवान का नाम ले। माँ की सूं, मैं झूठ ना बोलती, तेरे जचती कोनी, मेरा बुखार दिमाग में फंस्या रहवै है, अर तू चेक करवाता कोनी मन्ने। कह दूं आमीन ने, ले जा डॉक्टर के, बढ़िया बढ़िया डॉक्टर हांडे तो शाम में। छोरा तो दिखावेगा, छोरा तो भतेरा कहवै है, अक माँ तन्ने अच्छा है डॉक्टर के चेक करवाऊं, ता मखौलां पे उतरया रहवै है 24 घंटे। मखौल कौन सी कह दी स्याणी, अच्छी बात करे, मैं तो छोरा दिखा ल्यावां, सारी उम्र मन्ने दिखाई, बराबर के बेटे और दिखा ल्यावांगे। ठीक सै, चली जाऊंगी मैं। अर तू मतना बुझ्या कर मेरे तै। मैं के बुझूं? तू ये बताण लाग रही है मन्ने, बुखार चढ़ गया, कित्ते कोनी, अच्छी भली दिखे मन्ने तो। तन्ने मैं अच्छी भली दिखूं हूँ, इब भी हाथ लगा के देख सर में, बुखार सै, झूठ कोनी बोलती। अरे मन्ने मेरी माँ की सूं खा ली, फिर भी तेरा कोनी जच्चा है। अरे मैं बैद कोनी लाग रहा, जो हाथ ला के देख लूंगा तेरे बीमारी हो रही सै कि नहीं। छोरे ताई कह दूंगा, दिखा ल्यावेगा। हाँ, उसने तो माँ की जरूरत सै, वो तो दिखा ही ल्यावेगा। तू क्या सोचा है कि मेरी जिम्मेदारी खत्म होगी, हैं? अच्छा, हाथ जोड़ूं, जा अपना काम कर ले। ना, मैं मर जांगी ना, जब जिम्मेदारी खत्म होगी, न्यू पैंडा ना छोड़ूं तेरा। वो तो मन्ने दिखण लाग रहा है, भूत बन की रात ने दिखा रही। बैठा रह। हे भगवान, कौन समझावे इसने मोटे दिमाग ने? बुखार ने बुखूर ने नोए बहाना लेगी। ठीक सै, बहू आगी बेचारी काम करण ने, सारा दिन लागी रहे। ले खेत कान जाके आऊं ना फरान। माँ, सुणे के? आगी, आगी। शक्ल मारे रखे उसके। सीला, सीला सही आ गया भाई तुम तो। हैं? सीला दिखा माँ, तन दोपहर हो गए। अरे फिर भी लकड़ती है घाम आज ऐसे न्यू तो। फिर दूधा नहाओ पूता फलो बेटा, हैं? तेरे माँ बाबू तो ठीक सै, हैं? अच्छा बेटा। मन तो दिखा दे। ले, इसने मुंह ना देखा ये। और के, मैं तो चल आ जा। सही हो रही है माँ, मोटी मोटी है ना। अरे, अपना पीर का घी दूध खा के आई सै यार। हाँ। और चूरमा भी ले आई सै, रसना पेट है। चलो सही है, चलो भीतर चलो, धूप हो रही है ना तो। रचना, हाँ माँ। बेटा, इसने शिकंजी बना के दे। कोई ना माँ। ए, चालियो था मैं, आऊँ मैं। क्या हो गया? इसको मैं क्या तो हो रही? मन में। इब क्या हो गया? क्या कर दिया मन्ने? बोले मोटी मोटी बहू, घर का माल खा रखा सागली ने। ठीक सै। ओहो, बड़ी चिड़ होगी थमने, मैं तो वही लाडा में कहूँ थी। अर बच के रहिए। क्या थे? जब फंटिया में चढ़ गई ना तो दाब लेगी। बकवास मत ना करो, कुछ भी। चलो ही। या है बच्चा मेरे तो बकवास है। हाँ, हाँ, चलो। घणी बकवास करण लग गए आप। चल बेटा, न्यू कर, उरे बैठ जा, थोड़ा पंखा चला दूंगी। हैं? हाय, उघाड़ ले तो मुंह। ए, सच्चे मन तो मुंह दिखाई घालणी थी तेरा, फिर घाल दूंगी। कोई नहीं माँ। हैं? देख कितनी सोहनी है मेरी बेटी, हैं? और आप ठीक सो के? भगवान करे नजर ना लाग जाओ किसी की। आपकी तबीयत ठीक सै? बेटी ठीक सूं मैं, बाकी सारा काम रली बहू संभाल ले बस, और दोनों बाणे रल मिल के कर ली। ना, आप टेंशन ना लो, हम आप पे कर लेंगे। तो मैं भी आ गई, दीदी ने भी सहारा हो जाएगा। हो रे, अर देखे, इब तो तू आराम कर, थे करी सै, हैं? अर मैं तेरा मुंह दिखाई घाल दूं, ल्याऊं? और दीदी किन्ने रहेगी? बेटी, तेरी दीदी ने भी गैल ल्याऊंगी, अर तेरे धोरे रहेगी तेरी दीदी, ठीक सै? ठीक सै माँ। हे, ठीक तो सूं। न्यू बता, तेरी मम्मी की तबीयत ठीक सै के? हाँ, उड़े तो सारे ठीक सै। अर तेरा बाबू? बाबू भी ठीक सै। आपने कहे थे कि मेरी राम राम दे दियो। तेरा बाबू कहे था? और? उसकी दो दो बारी राम राम। अर देखे, तेरा बाबू बहुत अच्छा है बेटा। बल्कि ना तेरी माँ सै ना, वा कम बोला है, अर तेरा बाबू तो हंसी मजाक खूब करे सै। ये तो ऊपर जाके आराम कर ले, तेरा कमरा ऊपर सै। ठीक सै माँ। हाँ, ठीक सै बेटा। देख्या, कहती है बहू चली गई, अर या थक के रही थी मेरे हिसाब तै तो। जा सूं एक बार बूढ़ा धोरै, के कहवैगा। बेरा ना कितनी की नींद आवै सै, सोइए जावै सै, उठ ले। ओहो, ये आँख लागी थी इतनी देर में, दुश्मन आगी भाई, चाले पाड़ दिए। दुश्मन लागेंगे। देख, रात नै तो डांगर पड़न कोनी दे खेत में, हैं? कोई कुआं को डांगर बड़ गया, कुआं डांगर बड़ गया। इब के करूं मैं? नींद तो पूरी हो कोनी। इब तन्नै नीम के नीचे बढ़िया नींद आण लाग रही थी, मन्नै दिया ठा। बढ़िया हवा चलण लाग रही सै। हाँ। की सुथरी हवा चला रखी है भगवान ने। कोई बात कोई नहीं। अच्छा, हाँ। जोहड़ में जाके इन भैंसां नै नुहा ल्या आज, गर्मी हो रही सै। देख ले, फेर उड़ै आके डटगी नै। अरे मैं न्यू कहूं, रात नै मन्नै नींद कोनी आई खेत में, ईब तू मन्नै जोहड़ में भेज दे। तो पहाड़ जितनी रात हो सै, अर दिन भी बड़ा ए हो सै, आके नै सो जाइए। इब देखिए, ये क्यूकर तलसू मलसू कर रही सै, ना ये बैठती, स्याते गिन जोहड़ में लुटा ल्या। ले जा, ले जा, थोड़ी देर रुक जा, थोड़ी चाय बनवा ले, बहू पै कह दे। चाह तो रचना कह रही थी, अक मैं बनाऊं सूं माँ। अच्छा, न्यू बता मैं। हाँ। देख, रचना तो स्याणी बूढ़ी होगी। हाँ। और चाय ले आई बेटा? लेके आए। ये बेटा, मेरे तो सुस्ती हो रही थी। ए बालक मेरा समझदार आ रही सै, बहुत बढ़िया। मेरी बात सुन। हाँ। रचना तो चल पुरानी होगी, या बहू नई नई आई है, क्यों बेटा? थोड़ा ध्यान रखियो, अगर थोड़ा बहुत काम भी ना हो ना करना, तो सिखा दे, अपनी बेटी बना के रखनी सै, जिस ढाल रचना रखी न्यू ए। रचना समझदार सै अर अपणा आप हैंडल कर लेवैगी। अर मन्नै कह भी दी रचना तै, अक बेटी जो काम ना हमतै हो ना, तो कह के नै करवा लिए। ठीक सै, और एक न्यू कहूं था मैं, बहू तो आगी, तन्नै मुंह दिखाई के घाली है? अर वो पिछला महीना गलसरी बनवाई थी। अच्छा। और वा घाल दूंगी मुंह दिखाई। बहुत बढ़िया, ठीक सै। मेरे ताईं तो 500 रुपये दिए थे तुमने, और उस ताईं मतलब सोने की टूम दोगे के? बेटी, सारे दिन के एक से हों सैं, वो टेम म्हारा माड़ा था, अर इब थोड़ा हा बेटा ब्योंत चोखा हो रहा है, इस मारे करवा दी मन्नै। तो माँ, उसकी बनवाई तो फिर मेरी भी बनवा देती एक। बेटी, इसी माड़ी बात क्यों करी? ये तू समझदार सै, अर तेरी भी बनवाऊंगी। वो खुशी का टेम आवण दे, के बेरा उसतै भी भारी टूम बन जा तेरी। अर्चना, बेटा ठीक कह तेरी माँ, कोई बात कोनी, तू घर की बड्डी है, स्याणी है, तेरी जिम्मेवारी है बेटा इब घर की। और सुन मेरी बात स्याणी, कोई भगवान मौका देगा ना, तो के बेरा इसतै भार्या बनवा देंगे, वक्त असर आइए। अर गुंजाइश होगी तो के बेरा भार्या बन जावे। और बेटा तन्नै बेरा है, इब इतना पीसा था कोनी, यो आया था तो इसने बनवा ली तेरी माँ ने, मेरे ताईं तो बताई भी कोनी। कोई बात कोनी। कोई बात कोनी, मन्नै कोनी चाहिए किमे भी। लाओ पी लियो तो चाय, मैं ले जाऊं इन्नै कप नै। एक काली ना मान्या करे बेटा, बुरा मत ना मानिए। बेटा, घर की मौजूद तू ए सै, म्हारा के सै, थारा ए सै सब कुछ। ना, इसका कहनी जरूरी थी तन्नै, कंठी घाली सै, फलाण घाली, तकड़ घाली, बाद की बाद में देखते। तू भी है ना, दिमाग तै काम ले कोनी। या बहू के सोचेगी? मैं तो आधी बावली सूं, मेरे मुंह में तो लिकड़गी। ठीक सै लिकड़गी तो, कोई बात कोनी, तुम देखा है, कोई बात नहीं। साफ कोनी आण लाग रही। के करण लाग रही हो तू? के करूँ हूँ? वीडियो बनाण लाग रही हूँ। तेरा शहर कोनी हो, गाम सै। हाँ तो के हो गया? ये खुद के घर में बैठ के वीडियो भी कोनी बना सकती? अरे घर तो सारा तेरा है, पर तू नीचे जाके भी रील बना सकै है। हाँ ठीक सै, इब आप मेरे पर जलो ना, और इब आप आगे ने, एक काम करो, एक बढ़िया सी रील बना दो। कोई कैमरा पकड़न वाला तो था कोनी उरे। देख, रील बनाऊंगा, पर इब्बे नहीं, मैं किते चालण की सोच रहा हूँ, प्रोग्राम बनाण की, उड़े बनावांगे। हाँ, बस सोचता रहिए, 10 दिन हो गए मन्ने, जे जाना होंदा ने तो दूसरे दिन निकल लेते। मुंह तो बनाओ ना इब। रहण दे, तन्ने रील कोनी बनानी ने। अरे बनानी है तो किते घूमण चलांगे, बढ़िया लोकेशन देख के उड़े बना लेंगे। जद घूमण जावांगे ना, वड़े तो और बनेंगे, शॉर्ट कपड़ा में या फिर जींस पहन के चलूंगी, पर आड़े तो सूट में है, दो चार बना दे। तो चल, रूम में बैठ के बनावांगे। रूम में रील बण्या करे के? अंधेरा होवे है कमरे में। तो अरे देख कितना अच्छा है, हरियाली है, पेड़ है, कितना मजा आओगा। एक बना दे ने। गाम सै यो। ठीक सै, गाम सै यो, गाम सै यो। सुन गया मन्ने गाम सै, नी बनानी ने, बात ना करिए मेरे गेल्या। छोटी छोटी बातां पे गुस्सा हो जा है। भैंस ले तो आया, दिखा। कड़वाल भैंस है, तो बेरा नी कड़े ते ले आया सै। अमीन। हाँ बाबू। तेरी छुट्टी पूरी होगी काल, गया कोनी तू? ना, 2 दिन और रह रहे हैं। अरे फिर बाबू, घर पर का काम हो रहा है, कौन पता है शादियों में तो। चलो, ये तो बढ़िया है बेटा। फिर देख ले, एब्सेंट ना ला दे कोई अफसर इसा हो। एब्सेंट ना लागे। अच्छा, नू बता, ये कड़े ते ले आया भैंस? क्यों, इसमें के कमी लागी थी? कमी, कमी ही मारनी सै। अरे मारनी कोनी बेटा, तू नया नया हो ना, दिखे है यार, नजर मारे, हाथ ला दे सिर ने। और सुन मेरी बात, ये दूध बहुत सै, कड़वाल सै या भैंस। और देख, रुंडी देखे। जै अर्चना इसके सारे लागी रही, जै इसने बगाए दी, तो नू सोच ले, बा तो एक महीने पहला खाट में ना उठे। अर्चना तो जाने है या, चाटवाएगी इसके, बेरा क्यों मारेगी उसके, हैं? अच्छा, एक बात बता, वो बणी जाना था एक बार सेठ जी के, वो पेमेंट लिया हुआ है? पेमेंट ले ना हुई तू? मैं कोनी लिया बेटा, मेरी फसल पड़ ली, फसल बिक ली। अरे मेरी 2 दिन तक संग कोनी थी, उसने फोन तो करा था, बोला, "भाई राजवीर, तेरी पेमेंट ले जा आके।" क्या है? 80,000 रुपये सै। 80,000 रुपये? हाँ। इब थोड़े कुकर। भाई, इब फसल जो है ना, रुखाळ तो होई कोनी। रात तो डांगर हांड गए, मैं एकला के करूं भाई? तो बाबू, वो सुबह आ जाया करता, वो बेचारा लकवा में आ गया। मेरी बात सुनो। हाँ। घर नै आराम कर लिया करो तुम, कोई सीरी देख लियो। सीरी? हाँ, सीरी। हाँ। वो संभाल लेगा। क्यों इब थारे पे बुढ़ापा में काम बना कोनी ना, थारे पे हांड्या जा इतना, क्यों मोटे इतने हो गए? मोटा हो गया तो इसमें मेरा कसूर सै भाई? अर जे नू कहंदे हो भाई, तू नौकरी छोड़ आ, तू घर न रह जा। ना भाई ना, जमींदारा चला लेंगे, सीरी राख लेंगे। वो राख्या था सुल्तान वाला छोरा, तने बेरा है। वो तो क्या ही करूंगा कोनी। अब बेवड़ा उड़े पड़े रहे ठेके धोरे, पीसे ले जांदा, तो रात में रुकूंगा, वो खेत में डटाया कोनी कदे। बाबू, मैं थारी बात मान गया, फिर कोई माणस इसा देख लो जिस पे विश्वास हो तमने। आमीन, किसी बात करे बेटा, इस दुनिया में कोई विश्वास वाला रह रहा है के? मैं रहूंगा, मन्ने संभालना पड़ेगा सारा काम, सोच लिया मन्ने। ठीक सै, थमने माननी सै कोनी किसे की। तो के हो गया, मेरे इब के गोडे टूट गए, इब तो संभालन जोगा सूं, ना संभालेगा? जब कह दूंगा भाई, मेरे बस की बात कोनी, करो तो कर लो, ना सुसरी ने बेच दो भाई। क्यों बेच दो? आपां सीरी राख सकां बाबू, देख, जमीन बेचने की बात तो करे ना, जमीन बेच दी, इसी माँ बेच दी, ठीक है। वाह मेरा बेटा, स्याणी बात करण लग गया। बाबू ने तो बेरा ही कोनी था, इतना स्याणा हो गया तू। अरे बात तेरी सही सै, जमीन तो अपनी माँ है, इसने बेच देंगे तो म्हारे धोरे के बचेगा भाई? फिर दाणे मोल लेवां, फिर ठीक रहेगी। क्यों लेवांगे भाई? नू है ने, कुलदीप ने भी बात कर ले, किते नौकरी पकड़ ले, वो भी तेरे गेली। मैं गंगा नहाया हो जाऊंगा भाई। अपना दोनों कमाइयो, दोनों खाइयो। कर रखी कुलदीप की बात मैंने। कर रखी है? हाँ। ये भी नए नए बालक आए सैं, महीना 20 दिन खेलण दे खाण दे, फिर पाछे भेज दूंगा। तो इब्बे थोड़ी कहूँ हूँ मैं, बात करेगा जबे तो बात बनेगी। सारे काम सही हो रहे सैं, उसने जाके ड्यूटी पर रहना बस, इतना काम सै। बस तो फिर मैं नफरा बन जाए कती। अर नू कर, चल, चा बना रखी बढ़िया ने, चा पीवांगे, चल। छक लिया चा पी पी के, कितनी चा पीऊं? घर ने 10-15 दिन हो गए मन्ने आए ने, चा पै चा, बेरा कोनी थम चा छोड़ कोनी सकते, कितनी चा पियोगे? भाई, छोटे लागे थे। होका अर चा तो इसी हो रही है, रम गी शरीर में। ये मन्ने बेरा पाट गया, या भैंस थम नू ही ले आए सो, अक थारा चा में काम चाले जा। तो घी खावांगे बुढ़ापे में, तो और बीमारी हो जाएंगी। अपना चाय ते काम काट देंगे हम तो। तो ये तो हमारा पहलवानी करनी चाहिए, थम घी खाओगे। क्यों थम जमा ए बिगड़ लिया बुढ़ापे में? म्हारा जी कोनी। हाँ भाई, लेकिन डॉक्टर ने मना कर दिया, बोला घी ना खाइए, अपना दूध भी बिना मलाई का पीना है। डॉक्टर ठीक नाटै सै, थारा छल्ले खेल रहे सैं, थमने भूल जाओ इस बात ने। अरे बेटा, क्यों याद दुआओ छल्ले के, आ जाने। हाँ, जीभ डंक मारे सै, चिंगना खाई ना डटे ना जा। रचना। हाँ माँ। कर ली तैयारी बेटा? हाँ माँ, सूजी साफ करके रख दी, इसमें घी घाल के ले आऊँ, इतने में रितु आ जाएगी, हलवा बना लेगी। हाँ, वो बना लेवेगी बेटा। सब्जी क्यां की बनवानी है उसते? सब्जी की टाल मार, आज कुलदीप न्यू कह रहा है, अक मन्ने ऑर्डर कर दिया, बाहर से मंगवा लूंगा खाना। ऑर्डर कर दिया? माँ, आज ते पहले तो इस घर में कदे ऑर्डर करके खाना ना आया। सही है। बेटी, छोरा का मन सै, अक बाहर का खाना खावांगे। मंगवा लेंगे, के बात सै? या बात भी ठीक कहवै माँ। आज तै पहले कदे या बात तो मेरे खातिर तो ना करी तन्नै, कदे मेरी तो ना सोची। के हो गया दीदी, के कोन सोची? कुछ कोनी हुआ। बेटा, म्हारी आपसरी की बात सै। अच्छा। आज तेरी पहली रसोई है। हाँ। और माँ नाटै है रोटी बनाण तै। क्यों माँ, के बात होगी? बना लूंगी मैं तो रोटी। बेटा, कौन सी रोज ऑर्डर पर मंगवावां हां? आज लियावांगे बालक, आराम तै बैठ के नै खा लियो, अर क्यूं गर्मी में मरै? हाँ दीदी, आपके देवर नै ना पिज्जा भी मंगवा राख्या है, आपनै पसंद है ना? ठीक बात सै। मैं इस घर में आई, चार दिन आंदे ही तन्नै सारे काम सौंप दिए माँ मेरे ते। मेरे ते तो तन्नै कदे ना कही कि ना बेटी रहण दे, गर्मी में मर जाएगी। इसकी तन्नै बहुत चिंता होण लगी, वो भी इब्बे पहले। देख बेटी, तेरै जिठाणी ना थी, आप इसकी जिठाणी सो। इब जो भी कुछ करोगी, भलाई के लिए तन्नै ही करणा सै बेटा, मैं तो सास सूं। दीदी, आप क्यों नाराज हो हो? जै आपनै बाहर का खाणा पसंद कोनी तो कोई नी, बताओ के खाओगे, मैं बना दूंगी। मन्नै कुछ ना खाणा, जो सब खाओगे वो ही मैं खा लूंगी। ठीक सै, जो तमनै करणा है। रहण दे बेटा। माँ, लागै दीदी नाराज होगी। अरे, इसकी तो थोड़ी सी आदत सै नाराज होण की, फेर उसी की उसी हो जाती है। थोड़ी देर खातर नाराज होवेगी। अर तू क्यूं गर्मी में मरै? अर क्यां तै कहवै है अक मैं खाणा बणा ल्यूंगी? ना, ये बणावेगी अर बणाया भी करती या, इब के अलग तै नाटेगी या? ना, ना, बणा लेवेगी या। फेर भी माँ, अच्छा कोन लागै। वा इतने सालां तक काम करे थी, इब मैं आगी तो सोचूं थोड़ा हाथ बटवा दूंगी। देख, जितनी मैं कह रही हूँ ना, उतनी बात मान। तन्नै यो मीठा प्रसाद बणाणा है, यो बणा ले, बढ़िया बणाओगी तो तन्नै आज मैं बढ़िया तोहफा दूंगी। चल ठीक सै माँ, आप घर के बड़े हो, मेरे खातर तो पहला आप हो। अरे तो गाड़ी भेज तो दी थी, कौन सी गाड़ी रहगी यार? घोड़ा भेज दिया थारे खातर, ये 12 टायर की कसर रहगी। कोई ना, मैं कर दूंगा फोन। ठीक सै, मैं बात करूं, थोड़ी बार रुक जा। बस 24 घंटे इसे में बड़े रहियो। आपनै मेरी कोई चिंता सै के ना? क्यों, क्या हो गया? तेरी चिंता रह मन्नै बावली, और किसी चिंता करूंगा मैं? रहण दे फंड करण नै तो, बेरा है मन्नै जिसी तन्नै मेरी चिंता है। और के बात सै, बुखार बुखार तो नहीं हो रहा तेरे? मन्नै बात ना करनी। अरे क्यां तै छो मारी है, के बात सै? न्यू बता दे, इस घर में मेरी कोई वैल्यू है के ना? मैं इस घर में किमे सूं के कोनी? क्यों, के हो गया? सै तू इस घर में बड्डी बहू सै तू। हाँ, बड्डी बहू, बस बहुत बड़ा टैग दे रखा है, बड्डी बहू, बड्डी बहू, बस। ठीक है, बस यो ही टैग है एक मेरे धोरै, इसके अलावा और कोई वजूद कोनी है मेरा, मन्नै बेरा है इस बात का। देख, मेरी बात सुन, दिमाग नै ठंडा रख, के बात सै, बात बता दे, जलेबी ढाळ घुमाया ना कर। तेरी माँ तो बात करण लागी। अरे, दो दिन होए हैं उसनै आई नै, मैं इतने दिन तै उनकी सेवा पाणी करण लाग रही, कदे आज ताईं तेरी माँ तै एक गिलास भी उठवाया है मन्नै कदे आज ताईं? बता दे एक बार। फिर के हो गया? मन्नै न्यू बेरा, सारा काम तू करे घर का, किमे कह दी माँ नै? किमे कह दी? एक बात बता, उस ताईं तो सोने की टूम बनवाई, मेरे ताईं के दिए वे 500 रुपए। और आज तन्नै बेरा के करा? न्यू बोली, ना रहण दे, तू पसीने में दुखी हो जाएगी, तू रहण दे खाणा बनाने। क्यों, मैं इस घर का काम कोन करूं? वा एकली आ रही है इस घर में बहू, मैं इस घर की बहू कोन्या? बस, बस, मैं समझ गया तेरी बात, तू के कहणा चाहवै है। भाई, माँ नै वा बहू अच्छी लागै सै, माँ अच्छी कोन लागदी। न्यूए बात सच्चाई है यार। न्यूए बात सै ना? हाँ। मेरी माँ नै अच्छी तू भी लागै सै। रहण दे, मन्नै बेरा था, तू अपनी माँ के बारे में सुणै ही कोनी, बेरा था मन्नै न्यू ही कहवैगा। अर्चना, तेरे ती 20 बार समझा राखी सै, छोटी छोटी बातां लेके ना तो रूस्या कर, ना यो भूंडा मुंह करया कर, बहुत भूंडा लागै मन्नै। हाँ, इब तो मैं भुंडी लागूंगी, तेरी माँ नै लगण लागी, इब तन्नै लगण लागी। ठीक सै, मन्नै बेरा था, यो ही दिन देखणे रह गए इब। अरे तू भूंडी ना लागदी, यो भूंडा मुंह तेरा भूंडा लागै मन्नै। इब तो भुंडा लागेगा। इब इस घर में नई बहू जो आगी, पुराणी किसनै अच्छी लागेगी? मैं क्यों अच्छी लागूंगी किसे नै? तेरी माँ नै भी कोन लागती, तन्नै भी कोन लागूं। बहुत बढ़िया। मन्नै न्यू बता, नई बहू सै आई है, बढ़िया लागै, मेरा बालकां बराबर सै, उसका मेरा वो के रह गया? देख, इस दिमाग नै ना समझा ले सुथरी ढाळ, नहीं स्क्रू टाइट सै ना, ढीला मैं कर दूंगा तेरा। हाँ, इब तू मन्नै ही छो में बोलेगा। एक बात बताऊं, तम सारयां नै मैं बहुत बुरी लगण लागी, मन्नै बेरा है इस बात का। यार, किमे बात सै, किमे कड़ै ले जाके टेक the तन्नै। तू रहण दे यार, मन्नै बातें ना करनी तेरे ते। के सै इब? छो में ना रहा कर। अरे कुलदीप भी कोनी आड़ै, न्यू कर, थोड़ा फ्रिज में पाणी काढ़ के पी ले, दिमाग ठंडा हो जाएगा। रहण दे, मन्नै बेरा है, तन्नै जिसी चिंता है ना मेरी, मन्नै बेरा है। मन्नै बेरा है तू तेरी माँ का लाल है, मेरी कोन सुणे तू, ठीक है? और मन्नै कोई बात ना करनी तो कोई बात कोनी करनी। ठीक सै तो न्यूए रूसी रहिए, आज आऊं सूं घर नै, तड़कै चला जाऊंगा, फेर देखूंगा किस गेल माथा मारेगी। ओहो। पंखा चला लेता। ये पंखा बढ़िया हवा लागण लाग सै। अच्छा, जो मन्नै काम कहा था वो कर दिया? अरे करया मैं, क्यों चिंता कर रही है? तो कितने दिन की टिकट करवाई? 4 दिन की। 4 दिन की? और? अरे कम तै कम 15-20 दिन की तो करवावै टिकट। बाहर घूमण जावै, पैसे लागै हैं। अरे तो 4 दिन के 20-25 हजार रुपये लाग गए, तो दिवाला कढवाओगी के मेरा? अभी बात करण लाग रही सै। एक बात बताऊं, गोवा की टिकट करवा दी, 4 दिन बहुत हो गए। अच्छा। हाँ, गोवा चले जाएंगे, घूम आवांगे 4-5 दिन, बढ़िया। 50 एक हजार रुपये दे दिए होंगे। हाँ बेटा। मौसी का फोन आ रहा है। अच्छा, ये बाद में करूंगी बेटा, 2 मिनट रुक जाओ। ये, हाँ, अच्छा, ए जीजी, धर दे, थोड़ी ही देर में करूंगी मैं। या भी इसे मौके फोन करेगी तो घर की बात बतलाते हो। 4 दिन गोवा घूम आवांगे, बढ़िया। देख, अपनी जिंदगी तो न्यूए लिकड़ गई, हैं? बालक तो कम से कम घूम लेंगे। कुण जावै है पापा गोवा? बेटा, कुलदीप और रितु जावैं सैं, उनकी टिकट करवा के आया हूँ। क्या खातर? ए बेटा, घूम आवेंगे। के है, नया नया सारा ब्याह होया है इनका। आए। माँ, के जरूरत है? एक बात बताओ, खामखा खर्चा होगा। और एक बात बता, तन्नै मैं तो कदे ना भेजी न्यू। ए बेटा, तेरा टेम कुछ और था अर इब कुछ और टेम सै। इब म्हारा टेम में तेरे में फर्क कोनी। म्हारा टेम में तो बेटी बाहर भी लिकड़न के चोर थे, तेरा टेम में तू थोड़ी बहुत तो घूमी होगी, माता दरवाजा किते तो घूमण गई सै। माँ, सिर्फ धोक मारण खातर गए थे हम कुलदेवी मंदिर, याद हो तो थारे। हाँ तो। और या भी उड़ै चल जाओगे, पता के जरूरत है, खामखा ही पैसे लगेंगे। म्हारा टेम में बाहर नै आगे धोक मरवा दी थी, टेम के ऊपर बात हो सै, इब ये थोड़ा घूम आवेंगे बालक सैं। माँ रहण दे तू, बेरा पाट गया, मन्नै तो बात करण लाग गई बाप। आए बेटी। रचना, किसी बात करे बेटा, तू तो घर की बड़ी स्याणी है, तन्नै सारी सोचनी चाहिए बेटा। और देख ये बेटा, बात, तेरे तो बालकां बरगा कुलदीप है। सब कुछ तेरे हाथ में है, काम संभालेगी तू संभालेगी, खर्चा चलाओगी तो तन्नै चलावणा सै, बचाओगी तो तन्नै बचावणा सै बेटी। टेंशन मत ना लो, काम करण खातर मैं रही, घर संभाल लूंगी मैं अपना। जिसनै जड़ै घूमणा उड़ै घुमाओ उननै। बेटा। लाओ दे दो मन्नै, मेरी माँ तै बात करनी। ए माँ तै तो कर लिए, बुरा ना मान्या करे बेटा, बड्डा आदमी के हाथ में परमिशन आ जावै है ना तो वा संभालेगी। या बहू तो बावली सै, आधी तो समझ, आधी ना समझती। कोई बात ना, रहण दे, बालक जावैं नै, खुशी खुशी भेज उननै। बेरा ना सारा लाग जावै सै तली का है। ए रचना, ए रचना। आई माँ। ए आजा बेटा तावली सी। एक बार प्लाट में जाके ना बिटोड़ी नै और थे आवांगे। या चाट तो क्या हो गया? या भी ना सारी हाण आगे पीछे घूमती रहोगी। क्या हो गया माँ? मैं न्यू कह रही सूं बेटा, बारिश का टेम हो रहा सै, अर थोड़ा हा गोबर लेके ना बिटोड़ी नै थे आवांगे, तो थोड़ा ठा ले तावली सी, चाल प्लाट में। माँ, न्यू करे ना, रितु नै ले जा, मैं रोटी पोण लाग रही हूँ। तन्नै बेरा है भी जाऊंगी ड्यूटी खातर, लेट हो जाऊंगी। ए, बालक सै, उसनै के बेरा बेटा, तू फिर भी समझदार सै, सारे कामां में के लिकड़ी होड़ सै तू बेटी। माँ, कद तक रहोगी बाबा लग? एक बात बताओ, ये पुरानी होगी, 6 महीने हो गए शादी नै। माँ, थोड़ा बहुत काम करना सीख जाओगी भाभी। बेटी, मेरा चारा तेरे ऊपर चालै है, तू समझदार सै, अर बेटा वा अपणे उम्र के अनुसार तो आप सीख जाओगी सारा काम। माँ, हो रहा है यार, एक बात बताओ, समझदार समझदार के समझदार समझदार लगा रखी है आपने। न्यू थोड़ी है माँ, मैं बैठी थी, मैं भी काम करने लाग रही थी और वा मैडम ऊपर चौबारे में बैठी है, उसनै आवाज लगा ले, वा चल जाओगी। बेटी, मेरा जोर तेरे ऊपर चालै सै। बेरा है मन्नै, आप आवाज ना लगाओ। रितु, ए रितु। ए, रहण दे उसनै। रुक जा माँ। रितु। हाँ दीदी। न्यू कर, माँ के गैल चली जा और के कहो थे आप, करवा देगी या। आए बेटी, तेरे तै तो हो कोनी, अर ये सारी चूड़ी गोबर में हो जावेंगी। अर हम दोनों जणी चली जावांगे, तू रहण दे, जा आराम कर ले। क्यों? इसते क्यों कोनी हो? क्यों कोनी हो इसते? ए बेटा, देख, या नई नई आई सै, ये कपड़े सारे गोबर में सिल जावेंगे। ऐसी नई नई तो मैं भी आई थी, कदे तन्ने मेरी कदर तो ना करी। कमाल करण लाग रही है माँ तू भी। नई नई, पुरानी, समझदार, बड़ी, पता नहीं बेरा ना के के लगा रख्या है तन्ने। तो ठीक सै माँ, दीदी ठीक कहवै सै, रोटी बनाण लाग रही है, इतने मैं गेर वा आऊंगी, चल आपां कर ल्यांगे। तो माँ इसने दिक्कत कोनी, तो तन्ने के दिक्कत है? मेरी या बात नहीं समझ पा रही एक तो। बेटी, मन्ने तू लागै घणी सुथरी सै। रहण दे माँ, मन्ने बेरा है, मैं तन्ने घणी सुथरी लागूं कि तू नू चाहवै बस सारे हाणी बस मैं ही पिसती रहूं इस चाकी में, मन्ने बेरा है। मेरा तो तेरे बिना जी ना लागे, मैं तो तेरे गैल गैल राखूंगी अपने। रहण दे माँ, सुन ली मन्ने बस। तो चल नी माँ, मैं करवा दूंगी। और जे आपने दीदी ती लेके जाणा है ना, तो दीदी रोटी मैं पो दूंगी। अरे वो ना खावैगा तेरे हाथ की, मन्ने बेरा है ना उसके। उसने सौ लटोटर चाहिए, मन्ने चटनी दे, मन्ने दूध दे, मन्ने गुड़ दे, मन्ने ईब दे, यो दे, मन्ने बेरा है उसका। या बात तो ठीक सै, जेठ जी के आगे फिर मैं भी कोन लेके जा सकूं रोटी। एक बात सै माँ, इसके मन में तो कोई खोट कोन्या, तेरे मन में खोट हो रहा है। आए बेटी, इसी बात तो किमे सै कोनी खोट आली, जो तू बात कहण लाग रही है। ए, ये खोट कित तै आ गया? किसने सिखा दी? जै तेरे किसे की सीख लाग रही है तो वा मन्ने बता दे। माँ रहण दे, कोई किसे ने कोन सिखावै, ठीक है? और एक बात बता, मैं आंधी सूं के? मन्ने किमे कोन दिखे के? दीदी, क्यों ताम दोनों बात बढ़ाण लाग रहे हो? देखो कि कोई देख लेगा तो भुंडा लागेगा। भाभी, के बात होगी? क्यों जोर जोर तै बोलण लाग रहे हो? भाई, बेरा तू तो चुप रह। इसके मन में तो के फस्तूर सै। हाँ, सारा खोट मेरे में सै, नू कह दो ना, सीधी सी बात या है। और तू क्यां तै बोले है बीच में, हैं? तो तन्ने बात का बेरा है? बाहर ती दंगाल दे सुणो हो। दंगाल ते सुणो हो, बकवास करण लाग रहा है। तेरे गैल होगा ना जब तन्ने बेरा पाटेगा। भाभी, आज तै पहले तो इस घर में इतनी वा कोनी होई। क्योंकि आज तै पहले तेरी माँ ने तो बात भी कोनी करी। देख बेटा। आज तै पहले तो मैं बहुत बढ़िया लाग्या करती, इब कोन लागती। तो इब के खाण लाग गी तन्ने या? चुप रहो ने आप। रहण दे, तू मत ना बोला फालतू, ठीक सै? देख्या ना इसा। के बात सै? के बात सै के? थारी माँ तो बात करे है सारी हाण। थारे ते मैंने पहले भी समझाई थी। एक तो है ना, या आवाज तेरी नीची राख, बतेरी वो बाहर होई मन्ने सुणदा ने। तेरे ती रोटी पोण की कही थी, नू कोनी कही माँ तै लड़ाई कर लिए। रोटी पोऊं थी, माँ ने बुलाई थी मैं, ठीक है? नू बोली मेरे गैल गोबर गिरवा आ, मन्ने नू कह दी, माँ रितु ने ले जाओ, बता के गलत कह दी मन्ने? बेटा काम की कहूंगी इसने, और बात की गैल रितु ने बुला ले, रितु तो माँ इससे क्यों ना कहती तू? नू बता दे ना, मैं कितना काम करूं? रुकिए माँ, के बात, घणी जबान लागेगी तेरे? हाँ, मेरी जबान दिखेगी बस आपने। आपकी माँ के करण लाग रही, बाहर दिखती आपने। भाभी, देख। तू बड्डी है या काल आई है? एक तो मैं नू कहूँ, तू फालतू मत ना बोले, ठीक है? छोटा है, छोटा बन के रह ले। या तो सब ना खाण बालक सै वो, उसने किमे ना कहवे। तुम सारे नू करो, सारे मेरे सर पे चढ़ जाओ, सारे मेरे ते कह लो जो कहना है। कोई ना दीदी। मन्ने ना रहना इस घर में। कड़ जाएगी, कड़ जाएगी। ठीक सै बेटी, तेरा घर नै जाण का चा चढ़ रहा है ना, मामी नै फोन कर दे तेरा सुसरा धोरै, अर इसने छोड़ आ महीना 20 दिन तक। माँ, किसी बात करण लाग रही है, महीना 20 दिन तक? छोरी किसी का ना खटा कर घर ने। इसका तो चा मिट जावेगा। इसका दिमाग खराब हो रहा है इसका तो बेकाम में। अरे इतने प्यार तै राखणे तै भी तू म्हारे सर पर चढ़ रही सै ना, तो डूब के मर जा किते। सही है माँ। माँ, बहुत बढ़िया। इसी बात ना, रहण दे, कोई बात ना। माँ, एक बात बताऊं, तू खुद देख ले, पहले मैं नू कह्या करती ना, माँ, दो चार दिन खातर मैं मेरे घरां चली जाऊं, के कह्या करती, ना बेटी, मेरे जी कोन लागे तेरे बगैर। इब तो तू बड़ी जल्दी राजी होगी, तन्ने एक बार भी मना कोन करी। मैंने सोची, शायद अगर मैं कहूंगी ना, तो तू नू कहूंगी, ना, नू किस तरह मन्ने छोड़ के जाओगी। ठीक है, मन्ने भी ना रहना इस घर में, छोड़ियो मन्ने। दीदी, छोड़ ने। माँ, छोड़ दे। माँ, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। या 10-15 दिन जाएगी ना, इसका जी सोरा हो जाएगा। बस, बेटा, इतनी ही बात सै। इस बिना तो मैं भी ना रह सकती। फिर इसका तो बेरा कोनी के गोवा चढ़ रहा सै, जाऊंगी, जाऊंगी, रितु धोरै करवा ले। अर मैं न्यू सोचूं हूँ, अरे या बहू सै अपणा आप संभल जावेगी, करती रहेगी तो काम। माँ, दीदी भी तो ठीक कहवे है ना, आप मन्ने कोई काम कोनी करण द्यो। इब देख मन्ने कितने महीने हो गए इस घर में आए, इब मेरा भी तो जिम्मेवारी है कि मैं आधा काम बांट ल्यूं। ठीक सै माँ, मैं करूँ उससे बात, के मन में उसके। ए तू बालक सै, उम्र के उस तै करती रहेगी तू काम, अर वा समझदार सै, कर लेण दे उसनै। माँ, जब इसने मिलण आए घर ही जागी, तो फिर लड़ाई करण की के जरूरत, राजी राजी चली जागी। आपने बात का कोनी बेरा, आप क्यों बीच में बोलो हो? लुगाइयां की बात है, आदमी नहीं बीच में बोल्या करते। ओहो, तन्ने बेरा सै सारी बातां का। ए, रहण दे बस। माँ, मैं तो सच्ची, जद तै आई हूँ ना, मेरी वजह तै लड़ाई होण लाग रही है। चाल, मैं करवा दूं तन्ने काम। तू सो जा बस, मैं तो तन्ने सुत्ती नै देख के नै राजी सूं, अर काम ना करे। देख, कितनी क्यूट बेटी सै तू मेरी। ठीक सै माँ, मैं तो आराम कर लूंगी। इब तू तो गेर आ, फिर तेरे खातर मैं रोटी बनाऊंगी। दवाई गेरनी पड़ेगी पेड्यां में, किमे लागता कोई नी, बधै ए बधै सै। इसमें तो दवाई गेरेगी, यो अमीन के कहण लाग रहा है? के कह सै? और बहू की भेज दी तन्ने घर में। फिर के बात होगी, हो आवेगी घर नै 15-20 दिन। अरे नाराज करके भेजी है तन्ने। चौधरी साहब का फोन आया था मेरे धोरै, न्यू बोला मेरी बेटी ने के कसूर कर दिया, सारा थारा घर संभाल रख्या, और ऊपर तै जो है ना, वो भेज दी घर नै। बावला सै, मैं नाराज क्यों करूं थी? मन्ने दोनों बहू बराबर सैं। एक बात बता दे, आज ताईं चौधरी ने या बात कोनी कही। न्यू बोला चौधरी ने भेजी धक्के तै। स्याणा, तन्ने अपनी बीरबानी पर भरोसा होगा ना, वा गुस्सा हो रही थी, न्यू बोली, मैं घर जाऊंगी, कितने दिन हो गए, अब तो काम करने वाली दूसरी आगी। मैं बोली, बेटा ठीक सै, तेरा जी करे है ना, तो तेरा बाप के धोरै फोन कर देगा अमीन, अर भाई तन्ने छोड़ आवैगा 15-20 दिन, मैं तो राजी राजी बोली सै। देख स्याणी, बताऊं तन्ने, दोनों बहुआं में तू बात नहीं होनी चाहिए, अपने किसी बात की कमी नहीं है, पहले बता दूं। देख, न्यू कह रे, कुलड़ी में गुंड फोड़न नै फुट्या नहीं करता। अमीन के बाबू, तन्ने इसी लागू सूं, मन्ने दोनों बहू प्यारी सै, अर खास करके ना तो घणी बड्डी ए प्यारी लागै सै। वो तो वक्त बतावैगा, इब इस हिसाब तै तो कोनी लागती। अच्छा, इतने दिन हो गए, कदे शिकायत आई थी? अर आगे भी कोई नहीं आवे। वा बस न्यू कहा करे, अक मैं बाहर घणी रहूं हूँ, वा भीतर रही जावे है। मैं उसने न्यू कह दूं हूँ, या बालक सै। वा बात तो ठीक है तेरी, लेकिन मन्ने जिस दिन बेरा पाट गया ना भाई, दोनों बहुआं में बात राखे, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ना, इसा मौका क्यों आण दूंगी मैं? कदे नहीं आण दूंगी। अर जै इसा मौका आ भी जावे ना, तो तेरा जूत सै, मेरा सर सै, बेशक झाड़ झाड़ के ना मारिए, अर वो भी गिण गिण के ना। ठीक सै स्याणी, अपनी जबान पर काबिल रहिए, इसा मौका आने ना दिए, ताकि अपने दोनों की लड़ाई हो। ना, अपनी दोनुआं की भी ना हो, अर बहू बेट्यां की भी ना होण दूं। मैं तो न्यू चाहूं, मेरे बहू बेटे दाऊं सुख शांति तै रही जाओ। बस तो फिर हमने चाहिए भी के और बुढ़ापे में, दो रोटी टेम ते सुख पे खा लेंगे। या तो सही। ठीक सै, कोई बात नहीं, चौधरी धोरै मैं फोन कर दूंगा, कह दूंगा जी, इसी कोई बात ना थी जिसी आप ला रहे हो। ना, उसने समझाओ। और देखे, म्हारी बेटी का जी ना लाग रहा ना, तो न्यू कहो तो चौधरी, मैं तेरी चौधरण आवां लेण खातर। इसी कोई बात कोनी कही उसने जी लागण आली। फालतू आपिन किम्मे कोनी कहनी, आपिन दो बात कोनी करनी दोनों बहुआं में, हमने दोनों बराबर, बेटी बराबर है हमारी। अर अमीन के बाबू, जा रही है ना, उस दिन तो मन्ने तो छिक के रोटी भी ना खा ली है, जी भी ना लागता मेरा उस बिना तो। तो उस बात का तो तुमने थोड़ी बेरा है, इस बात का तो तन्ने बेरा है। बता भाई, इस बात की के बात है? या तो सही। अरे या छोटी सै, वा जा रही है तो इतना या काम सीख लेगी सारा। या बात तो सही कहे है। चल ठीक सै, आ जा, रोटी खावांगे। चल मैं आऊं सूं। ले, अमीन चल्या गया, बता दूं फोन करके ना। हेलो। राम राम माँ। राम राम बेटा। के कहो थे? फोन आ रहा था, मैं काम के लाग रही थी, ध्यान ना दिया मैंने। ठीक सो आप? हाँ, दाऊं ठीक सां। और तू ठीक सै ना बेटी? हाँ माँ, मैं ठीक सूं। माँ, एक बात करनी है मन्ने आप ते। हाँ बेटा, करे। माँ, मन्ने माफ कर दो, उस दिन मैं आप ते घणी तेज ऊंची आवाज में बोल गई थी और मैं शर्मिंदा हूँ इस बात खातर। आपने बेरा है, कदे आज तक आपके सामने तो बोली ना थी। बेरा ना मेरे बुद्धि में भी क्या हो गया था। कोई बात कोनी बेटी, बोल दिया करा। एक मौसर मैं ऊंची आवाज में बोल जाऊं और आप भी बोल सको हो, कोई बात कोनी बेटा। और सुन मेरी बात। हाँ माँ। अमीन भेज राख्या है और पहुंचण वाला है बेटा। अच्छा, आण लाग रहे हैं वे? हाँ, और के। बेरा है, मेरा तो जी भी ना लागता, तू गई है उस दिन तो बेटी। हे माँ, बेरा मैं तो न्यू सोची कि माँ तो मेरे ते रूस गई, के करूंगी मैं। ना बेटा, तेरे ते रूस के ना मन्ने के लेणा है। और सुन, इब तो है ना, या छोटी वाली भी सारा काम सीख गई बेटा। चलो, या तो बढ़िया बात है। और कोई ना, मैं भी उसने नहीं करण दूंगी, मत टेंशन लो आप। फिर आवे हैं, कितनी देर में आ लेंगे? वो बेटा न्यू सोच ले, कती 10-5 मिनट में कह पहुंच लेगा। सुबेरे सीळे सीळे चाल लिया था और उसका फोन आया था मेरे धोरै अमीन का। हाँ। वो न्यू बोला कि मम्मी बस 15-20 मिनट में पहुंच जाऊंगा, तो आने वाला है। अच्छा, ठीक सै, तो मैं तैयारी कर लूँ। हाँ, पाछे बात करूंगी फिर तो। हाँ बेटा। ठीक सै। ठीक सै। राम राम माँ। हाँ बेटा, राम राम। देख, बढ़िया हो गया है। अब बस इसके ऊपर है ना कली है और एक पाणी की टंकी मॉडल की बढ़िया, वा और धरवा दिए। अरे धरवा तो दूंगा, एक बात बताओ ना, इब इसमें खर्चा लागेगा, इब तो पेंट रह रहा है इसका, और किमे काम रह रहा है। फिर क्या हो गया, जोड़े और रुपये रह रहे सैं, वो भी लगावांगे। इतना खर्चा करवाने की तन्ने के जरूरत थी, न्यू बताओ ना। बेरा है, दोनों बहू रहवेंगी और उसका भी मन सा, वा भी ऊपर रहवेगी। और मैं तो उसने नीचे न्यू राखूं थी, उसके बिना मेरा जी ना लागे था। हांडती फिरती मन्ने बहुत प्यारी लागे थी। अरे उसका मन सा ना ऊपर, ऊपर की हवा उसने भी खा लेने दे। चल ठीक है, तेरी मर्जी है तो कोई बात नहीं। एक बात और सुन। हाँ। दोनों बहुआं ना बराबर करूंगी, उसकी भी कंठी गड़वा दी मन्ने। अच्छा। हो रे। यो काम स्याणी तन्ने बढ़िया करा। हाँ, और न्यू और करिए, इनकी चारुआं की टिकट करवा दे और ये घूम आवेंगे चारू के चारू। अरे स्याणी, हैं? तन्ने तो मेरे मन की बात छीन ली। मैं न्यू सोचण लाग रहा था, मैं इन चारों बालकां की टिकट करवा द्यां और बढ़िया ही जगह घुमाऊंगा 5-10 दिन। हैं, इनकी भी तमन्ना पूरी हो जाएगी और म्हारा जी राजी हो जाएगा। स्याणा, अपणा फर्ज सै, दोनों बहू बराबर राखणी सै, कोई सी तो दगाबाजी नहीं करूंगी मैं। बस ठीक है स्याणी, जब घर में सुख शांति रहेगी ना। तो न्यू कहा रे, एक ताकड़ी में घणा धर दे, एक ताकड़ी ने खाली छोड़ दे, तो भाई वो कितना पलड़ा भारी होएगा एक साइड में तो। अच्छा, मेरे दोनों बेटे बराबर सैं तो मन्ने बहू भी मेरी बराबर। आगे बेटा। आगे बाबू। अमीन। देखा? ठीक है बेटा। बाबू राम। राम राम बेटा। तेरे मम्मी पापा ठीक सैं? हाँ, ठीक सैं। आज मेरा फूल सा खिल्या है घर में, मेरा मन बड़ा सा लगेगा मेरी बेटी। रचना, के बात है? माँ, मन्ने माफ कर दे, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। मैं तेरे आगे इतनी ऊंची आवाज में बोलने लग गई थी, मन्ने माफ कर दे माँ। रचना, रो ना, मन्ने मेरी बेटी तू बहुत प्यारी है। माँ, तू सास तै माँ कद बन गई, बेरा भी नहीं पाटा, पर आज ताई मैं तेरी बेटी नहीं बन पाई। अरे, या तो माँ ही थी, फिर तू ए बहू बन के रही है। ठीक है, तैं कदे बेटी ना बनी। ना बेटा, मेरी बेटी ने धोखा ना करे मेरी गैल, मेरी बहू नहीं, मेरी बेटी बन के ना रही है। और या गई है ना, उस दिन तो मेरा मन नहीं लाग्या बेटा। ओहो, ये रो तो ही करोगे कि तो घणी। अरे बहू आई है, किमे चाय पानी बनवा लियो, मीठा मीठा बनवा लियो किमे, हैं? अरे बेटा, तेरे ऊपर चुबारा बना दिया है, देख ले अपने, संभाल लिए। ना पापा, मैं तो नीचे रहूंगी आप और माँ धोरै, मैं कोन जाऊं जी ऊपर। ना बेटा। पापा, आप भी मन्ने माफ कर दियो जी, आप भी। कान ना पकड़ बेटा। हाँ, मैं कहते कि मैं कहिए कोना डरती। सच में मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। ना। आप धोरै रहूंगी, मैं ना जाऊं किते। अरे तो ऊपर रहोगी तो भी धोरै रहोगी। ना, मैं नीचे ही रहूंगी, जद कह दी। ये तो इस दिख रहा है। अरे तो मैं ठीक कैसे? माँ बेटी आज ही कोन लागेगा अलग अलग। अच्छा। इब के हो गया? न्यारे पड़ने बाबू की न्यू बताई नहीं, थम के खेत में रहोगे, रहना तो आड़े सै। हाँ, बेटा, ठीक। इन्नू आता कदे दूर होए सैं बालक, कदे ना होए। ठीक है। और गलती भी माँ बाप करया करें, बेटा बेटी नहीं करते। रुक जा। ना, किसी बात करन लाग रहे हो माँ आप। एक काम कर लिया। हाँ। चुबारा बनवा लिया माँ ने। हाँ। इसको ऊपर बनवा दो, उस पर आ करिए। और किमे? ना, मैं तो ना रहूँ, आपने रहना हो आप रह लियो, ठीक सै, लड़ाई ना करो मेरे ते। चाय बना के लेके आऊँ? गैल आपके फेवरेट पकौड़े भी। हाँ। ठीक सै। बढ़िया बेटा, कई दिन हो लिए तेरे हाथ की चाय पी। ठीक सै पापा, इब्बे लाई। ठीक हो गया, चलो भाई, कल तो आएगी। ना बेटा, इसने कोई गलती नहीं कर राखी बेटा। माँ, गलती कोनी कर राखी, इसकी गलती बस या थी अक या अपना अपना न्यू सोचे थी, मैं इस घर में एक नौकर हूँ। आज इसके समझ में आएगी। या भी बालक थी बेटा, कोई बात कोनी, समझदारी आ जाया करे। ठीक बात। हाँ। कोई बात नहीं। अच्छा, तो फिर एक काम कर लो ना, हाँ। मैं तो थम टिकट करवाओ, फिर थम भी हरिद्वार घूम आओ। भाई, घर में कौन रहेगा? घर में हाँ, न्यू कर लेंगे। हमारे पास फिर हम चले जां तेरी फिर दोनों। ना क्यों स्याणा, जानी हरिद्वार? म्हारा हरिद्वार तो घर नै है, अपणा घर की रुखाळी रहवांगे। अरे इनकी उम्र सै घूमण की, ना जाण दे। कर ले बात ही, भेज दिए हरिद्वार। मैं ना जाऊँ भाई।